शेर जवां मर गया, हो गए बाजू कलम, शेर जवां मर गया, हो गए बाजू कलम, शेर जवां मर गया, हो गए बाजू कलम, शेर जवां मर गया, अब नहीं जीने के हम, शेर जवां मर गया, अब नहीं जीने के हम, शेर जवां मर गया, शेर जवां मर गया। लाश अलमदार पे शेर ने कहा, मर गया ज़ैनब मेरा शेर जवां। छोड़ दो अकबर मेरा बाजू जरा, करने दो मातम हमें अब्बास का, करने दो मातम हमें अब्बास का। हो गए बाजू जुदा, शेर जवां मर गया, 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 अब नहीं जीने के हम, शेर जवां मर गया, शेर जवां मर गया। लाश अलमदार पे शेर ने कहा, मर गया ज़ैनब मेरा शेर जवां। लाश अलमदार पे शेर ने कहा, मर गया ज़ैनब मेरा शेर जवां। इमाम अली अलैहिस्सलातु वस्सलाम फुज़्तु बिरब्बिल काबा, रब्ब काबे की कसम आज अली कामयाब हो गए। यकीनन आज यौम शहादत इमाम अली अलैहिस्सलातु वस्सलाम के मौके पर मकामा है, जहाँ के दीगर मकामात की तरह आज इस सरतरीन इलाके द्रास में भी इमाम अली अलैहिस्सलातु वस्सलाम के चाहने वालों ने इमाम अली अलैहिस्सलातु शहादत के मौके पर ये जुलूस बरामद किया है। यकीनन मैं इन तमाम अज़ादारों के लिए दुआ करना चाहूँगा कि खुदा इन सबको सलामत रखे, क्योंकि कल शब कद्र होने के बावजूद, रात भर जागने के बावजूद, इसके बावजूद इतना बड़ा मजमा आप देख रहे हैं। पुरदास इलाके के मोमिनीन यहाँ पर तशरीफ लाए हुए आप देखते हैं गोशन इमाम बाड़े से होता हुआ ये जुलूस जब स्टार्ट होता है, गोशन इमाम बाड़े से शुरू होता है और द्रास बाजार से होते हुए टैक्सी चंद होते हुए जामे मस्जिद और तबलीग द्रास में ये जुलूस इख्तिताम पजीर होता है। लिहाजा उसके लिए मैं गोशन इमाम बाड़े कमेटी का भी तहे दिल से शुक्रिया अदा करूँगा और तबलीग द्रास कमेटी का शुक्रिया अदा करूँगा। बेहतर मैनेजमेंट के साथ, बेहतर तरीके से नज़्म व ज़ब्त के साथ और अमन व शांति के साथ जुलूस को बरामद किया और अभी इख्तिताम की तरफ हमारा जुलूस जा रहा है। बस मैं यही कहना चाहूँगा इमाम अली अलैहिस्सलाम को वो जुमला कि फुज़्तु बिरब्बिल काबा, रब्ब काबा की कसम आज मैं कामयाब हो गया। यकीनन इमाम अली अलैहिस्सलाम की शख्सियत कायनात की वाहिद शख्सियत है जो खुदा के घर में पैदा जब हुआ अली अलैहिस्सलाम खुदा के घर में पैदा हुए थे और जब गए हैं इस दुनिया से तो खुदा के घर से गए हैं। ये कायनात की वाहिद हस्ती है जो खुदा के घर में आमद हुई जिनकी और इख्तितामी खुदा के घर पर। लिहाजा मैं सिर्फ एक ही पैगाम मुसलमानों को देना चाहूँगा, अली अलैहिस्सलाम की एक रविश थी कि वो गरीब गुरबा खास तौर पर इस माह में ख्याल रखते थे, उनके घरों पर रोटियाँ पहुँचा करते थे, बेसहारों के लिए एक हमेशा मदद करने के लिए तैयार रहते थे। लिहाजा मैं ये कहना चाहूँगा आज हमारे लिए ज़रूरी है उन गुरबा, उन यतीमों का ख्याल रखें जो आज सहारे के लिए तड़पते हैं, आज सहारे की उनको ज़रूरत है। लिहाजा अली अलैहिस्सलाम के फरामीन पर अमल करते हुए दुनिया में जहाँ जहाँ अगर मज़लूम बसते हैं उन मज़लूमों के लिए दुआ कीजिएगा, ज़ालिमों के निस्त नाबूद की दुआ कीजिएगा। और मैं बार दिगर ये कहना चाहूँगा आज अल्हम्दुलिल्लाह द्रास में तमाम हमारे द्रास एडमिनिस्ट्रेशन तरफ से जो हमें फैसिलिटीज़ दिए गए थे हमारे SDM साहब की तरफ से, उसके लिए हम उनके आभारी हैं, बहुत शुक्रगुजार हैं। हमारे लिए मेडिकल फैसिलिटीज़, पुलिस के लिए SHO साहब के साथ हमारी पूरी टीम उनकी थी और इसके लिए और जितने भी डिपार्टमेंट्स के अफराद हमारे साथ शरीक थे आज इससे जुलूस को बरामद करने में और बेहतर तरीके मुनज़्ज़म तरीक़े इख्तिताम पर ले जाने में हम उन सब का शुक्रिया अदा करते हैं। और बार दीगर तमाम अज़ादारों का शुक्रिया अदा करना चाहूँगा कि अज़ादार इतनी देर से मातम करे, रोज़े की हालत में नमाज़ पढ़ रहे हैं, मातम कर रहे हैं। खुदा इन तमाम अज़ादारों को सलामत रखे। बहुत बहुत शुक्रिया। अलमदार पे शह ने कहा, लाशे अलमदार पे शह ने कहा, मर गया ज़ैनब मेरा शेर जवां। लाशे अलमदार पे शह ने कहा, मर गया ज़ैनब मेरा शेर जवां। लाशे अलमदार पे शह ने कहा, मर गए ज़ैनब मेरा शेर जवां। मुझसे जुदा हो गया
میرا شیر جوان چھوڑ دو اکبر میرا بازو ذرا کرنے دو ماتم ہمیں عباس کا کرنے دو ماتم ہمیں عباس کا چھوڑ دو اکبر میرا بازو ذرا کرنے دو ماتم ہمیں عباس کا کرنے دو ماتم ہمیں عباس کا ہو گئے بازو قلم شیر جوان مر گیا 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 اب نہیں جینے کے ہم شیر جوان مر گیا اب نہیں جینے کے ہم شیر جوان مر گیا شیر جوان مر گیا لاش علمدار پیشے نے کہا مر گیا زینب میرا شیر جوان چھوڑ دو اکبر میرا بازو ذرا کرنے دو ماتم ہمیں عباس کا کرنے دو ماتم ہمیں عباس کا ہو گئے بازو جدا شیر جوان مر گیا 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 اب نہیں جینے کے ہم شیر جوان مر گیا شیر جوان مر گیا لاش علمدار پیشے نے کہا مر گیا زینب میرا شیر جوان لاش علمدار پہ شہنے کہا مر گیا زینب میرا شیر جوان دشت میں پھر بھائی کے ہم ہو گئے آج سے بے آس حرم ہو گئے آج سے بے آس حرم ہو گئے دشت میں پھر بھائی کے ہم ہو گئے آج سے بن پیسے حرم ہو گئے آج سے بے آس حرم ہو گئے لٹ گئے سرکار سب شیر جوان مر گیا لٹ گئے سرکار سب شیر جوان مر گیا ہو گیا کیسا سب شیر جوان مر گیا شیر جوان مر گیا لاش علمدار پیشے نے کہا زینب میرا شیر جوان لاش علمدار پہ شہنے کہا گیا زینب میرا شیر جوان چھوڑ دو اکبر میرا بازو ذرا کرنے دو ماتم ہمیں عباس کا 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 ہو گئے بازو جدا شیر جوان مر گیا ہو گئے بازو جدا شیر جوان مر گیا اب نہیں جینے کے ہم شیر جوان مر گیا شیر جوان مر گیا لاش علمدار پیشے نے کہا مر گیا زینب میرا شیر جوان ہو گئے بازو جدا شیر جوان مر گیا ہو گئے بازو جدا شیر جوان مر گیا اب نہیں جینے کے ہم شیر جوان مر گیا شیر جوان مر گیا لاش علمدار پیشے نے کہا مر گیا زینب میرا شیر جوان لاش علمدار پہ شہنے کہا مر گیا زینب میرا شیر جوان لاش علمدار پہ شہنے کہا مر گیا زینب میرا شیر جوان دشت میں بن بائی کے ہم ہو گئے آج سے بے آس حرم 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 ہو گئے لٹ گئے سرکار
کرنے دو ماتم ہمیں عباس کا